बलौदाबाजार जिला म कलेक्टर डोमन सिंह के मार्गदर्शन म जिला प्रशासन, खेल अउ युवा कल्याण विभाग के संयुक्त तत्वाधान म शनिवार के बिहनिया 6 बजे स्पोर्ट्स स्टेडियम म गुड मॉर्निंग बलौदाबाजार कार्यक्रम के आयोजन करे गइस, जिहां जुम्बा सहित विभिन्न प्रकार के खेल कूद अउ योगासन के आयोजन करे गइस। कार्यक्रम के संबंध म कलेक्टर ह बताइस के कोविड ले बचाव अउ रोग प्रतिरोधकता क्षमता ल बढ़ाए के उद्देश्य ले कार्यक्रम के आयोजन करे जावत हे। कोविड के चलत बहुत लोगन आउटडोर खेल कूद बंद कर दिए हे। पुनः खेलकूद ल बढ़ाए, योग अउ फिटनेस के प्रति जागरूकता बढ़ाए के उद्देश्य ले ये कार्यक्रम के आयोजन करे जावत हे। कार्यक्रम म कलेक्टर डोमन सिंह, सीईओ जिला पंचायत समेत जिला के तमाम अधिकारी मन के संग शहर के नागरिक, महिला अउ लइकन ह भाग लिहिस। एकर संग रहवासी मन म बहुत ही उत्साह के माहौल देखे बर मिलिस। जिला खेल अधिकारी प्रीति बंछोर ह बताइस के कार्यक्रम म volleyball, football, cricket, badminton, judo, karate, cycling जइसे खेल भी शामिल हे। कार्यक्रम ला सफल बनाए म स्थानीय जनप्रतिनिधि अउ कई खेल संघ के पदाधिकारी मन भी अपन सहयोग दिहिन। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।